नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे करड़ा मां ख़बर ॾींदा हलूं त करड़ा ڀرسان सुई गैस जे ॻोठ हाजी अतर ॿरड़ो जे रवासिन जो बााثर माण्हुनि जे ख़िलाफ़ एहतजाज कयो। इन मौक़े ते एहतजाज कंदड़नि में हाजी अतर ॿरड़ो, ज़ुल्फ़कार अली, माशूक अली, आशिक अली ॿरड़ो ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो आहे त बााثर माण्हुनि असांजो जिण जंजाल करे छॾियो। बााثर ग़ुलाम नबी वेसर, मोहम्मद फज़ल, इरफान अली, शमन अली, निसार अहमद, अल्ताफ़ वेसर हथियार साण करे पुलिस वठी असांजे घरनि ते हमलो करायो ऐं असां ते पंहिंजी ज़मीन ते 30 सालनि खां वठी वेठल आहियूं। पर बााثर माण्हुनि असांजे ख़िलाफ़ पाणी चोरी जो इल्ज़ाम हणी केस दाख़िल करायो, पर हुननि वटि को बि ज़री ज़मीन जो रिकॉर्ड वग़ैरह न आहे। पर उहे हथियारनि जे ज़ोर ते असांजे मथां हमलो कराए, पर असां सुई गैस शहर ताईं बि नथा वञी सघूं। असांखे मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हिननि आला इक़्तिदारनि खां मुतालबो कयो त हिननि सां इंसाफ़ कयो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।